জয় শ্রীরাম, জয় প্রভু হনুমান। ভক্তগণ, আমরা জানি আপনারা আপনাদের জীবনের সমস্ত দুঃখ, কষ্ট, রোগ, ব্যথা দূর করতে চান এবং আপনার জীবনের সমস্ত দারিদ্রতাকে দূর করে সম্পদে রূপান্তর করতে চান। এছাড়াও কিছু লোকজন আছে যাদের ধনবানে পূর্ণ, তবে তাদের জীবনে প্রচুর সমস্যা, দুঃখ, কষ্ট লেগেই আছে। আমাদের জীবনে সকলের মধ্যেই কিছু না কিছু সমস্যা থেকেই আছে। কেউ দারিদ্রতা ঘুচাতে চান, কেউ আবার চাকরির জন্য আশা করছেন, বা আবার কেউ সন্তানের জন্য সুস্বাস্থ্য কামনা করছেন। তাহলে প্রিয় ভক্তগণ, যদি আপনারা আজকের এই ভিডিওটি হাতে পেয়েছেন, তাহলে আপনি খুবই সৌভাগ্যবান, কারণ আজকে আপনাকে স্বয়ং সংকটমোচন হনুমানজি নিজে বেছে নিয়েছেন। আপনার জীবনের সমস্ত দুঃখের আজই শেষ দিন। তাই ভক্তগণ, আজ থেকে আর কোনো চিন্তা করবেন না। আজকের এই বালাজির মন্ত্র আপনার জীবনের সমস্ত দুঃখকে দূর করে আপনাকে অপার ধন সম্পত্তি দান করবেন। আপনি কখন গরিব থেকে ধনী হয়ে যাবেন বুঝতেও পারবেন না। আপনি নিজেই নিজের পরিবর্তন অনুভব করতে পারবেন। আপনার জীবনের সমস্ত বিপদ এক নিমিষেই বালাজি মহারাজ দূর করে দেবেন। তবে ভক্তগণ, এইসব তখনই সম্ভব হবে যখন আপনি আপনার হৃদয় থেকে ভক্তি মনে এই মন্ত্রটি 108 বার শ্রবণ করবেন অথবা জপ করবেন। তবে হ্যাঁ ভক্তগণ, যদি কোনো কারণবশত আপনি এই মন্ত্রটি জপ করতে পারছেন না, তাহলে অবশ্যই মন্ত্রটি মোবাইল ফোনে চালিয়ে রেখে শ্রবণ করে নেবেন। আপনার মোবাইল ফোনে যখনই এই মন্ত্রের ধ্বনি প্রতিফলিত হবে, ঠিক তখন থেকেই আপনার জীবনের সমস্ত অশুভ শক্তি ধ্বংস হয়ে যাবে এবং বালাজির মহাশক্তি আপনার জীবনের সমস্ত কামনা পূরণ করবেন। তাহলে চলুন ভক্তগণ, এখনই এই মহামন্ত্রের জপ আমরা শুরু করে ফেলি। তবে তার আগে, যদি আপনারা আমাদের চ্যানেলে নতুন হয়ে থাকেন, অবশ্যই আমাদের চ্যানেল হনুমান ভক্তকে সাবস্ক্রাইব করে সনাতন ধর্মকে এগিয়ে নিয়ে যাবেন এবং কমেন্ট বক্সে জয় শ্রীরাম, জয় হনুমান অবশ্যই লিখবেন। জয় সিয়ারাম। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ।
वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः।
ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः।
ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः।
ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ